हिन वीडियो में पाण मैटलैब में कंटिन्यूअस टाइम सर्क्यूलर पल्स यानी कुल औकाती गोल धड़को ठाहिण सिखंदासीं। इन लाइ पाण सभ खां अॻु में गोल धड़के जी रियाज़ियाती नुमाइंदगी सम्झंदासीं। उन खां पोइ पाण साॻी रियाज़ियाती नुमाइंदगीअ जे मैटलैब इज़हार खे सम्झंदासीं ऐं पछाड़ीअ में पाण गोल धड़के खे मैटलैब में प्लॉट करणु सिखंदासीं। पर अॻिते वधण खां पहिरीं महिरबानी करे हिन वीडियो खे लाइक कंदा ऐं सिंधी साइंस चैनल खे सब्सक्राइब कंदा। हीअ सर्क्यूलर पल्स यानी गोल धड़को आहे। इन जे कुल औकाती महवर यानी कंटिन्यूअस टाइम एक्सिस खे पाण नंढी टी ऐं गोल धड़के खे पाण ओ ऑफ टी सां ज़ाहिर करियूं था। इन जो विच ॿुड़ी वक़्त ते यानी टी बराबर आहे ॿुड़ीअ ते आहे। फ़र्ज़ करियो पाण खे अहिड़ो गोल धड़को घुर्जे जंहिंजी वेकर वॾी टी सेकंड आहे। इन वेकर जे अध खे यानी इन गोल जे नीम कतुर खे पाण नंढी आर सां ज़ाहिर करियूं था। कंहिं वक़्त टी ते गोल धड़के जो क़दुरु ओ ऑफ टी आहे। जीअं त हीउ गोल धड़को आहे तंहिं करे मसदर यानी ओरिजिन खां इन जो फ़ासिलो हमेशा आर एका रहंदो। हिते हिकिड़ो गूनी कुंड टिकुंडो यानी राइट एंगल्ड ट्राइंगल ठहियो आहे। इन टिकुंडे ते पाण पाइथागोरस जो क़ाइदो लॻाईंदासीं त पाण खे हीअ रियाज़ियाती मसावात मिलंदी यानी चौरस आर बराबर आहे चौरस ओ ऑफ टी जोड़ियां चौरस टी। चौरस टी खे मसावात जे ॿिए पासे खणी बींदासीं त पाण खे मिलंदो चौरस ओ ऑफ टी बराबर आहे चौरस आर काटू चौरस टी। मतलब त ओ ऑफ टी बराबर आहे चौरस आर काटू चौरस टी जो ॿियों मूल। पर इहा समूरे सिग्नल जी रियाज़ियाती नुमाइंदगी न आहे। इहा रुगो सिग्नल जे विचें भाङे जी नुमाइंदगी आहे। मतलब त जिते वक़्त यानी टी जो क़दुरु काटू आर खां वाधू आर जे विच में आहे। ॿियनि लफ़्ज़नि में पाण चई सघूं था त जॾहिं टी जो मिक़दार यानी एब्सोल्यूट वैल्यू आर जे अंदरि आहे। बाक़ी जायुनि ते मतलब त जॾहिं वक़्त जो क़दुरु काटू आर खां नंढो या वाधू आर खां वॾो आहे तॾहिं सिग्नल जो क़दुरु ॿुड़ी आहे। सिग्नल जी मुकमिल रियाज़ियाती नुमाइंदगी मिली वई आहे। इन खे प्लॉट करण लाइ मैटलैब सिटाओ यानी मैटलैब प्रोग्राम लिखंदासीं। मैटलैब खोलियो ऐं कमांड विंडो में लिखणु शुरू करियो। अक्सर मैटलैब जी मेमोरी खे साफ़ करण लाइ मैटलैब जे सिटावन में क्लियर कमांड इस्तेमालु कंदो आहियां। इन खां पोइ क्लोज़ ऑल जी कमांड इस्तेमालु कंदो आहियां त जीअं अॻु में खुलियल फिगर्स वग़ैरह बंदि थी वञनि। तंहिंखां पोइ कमांड विंडो खे साफ़ करण लाइ CLC जी कमांड प्रोग्राम जी शुरूआत में हमेशा इस्तेमालु कंदो आहियां। सभ खां अॻु में पाण सैम्पलिंग टाइम यानी जुज़ाकारीअ जी साईअ जो क़दुरु लिखंदासीं। इहो क़दुरु तमामु नंढड़ो रखंदासीं त जीअं पंहिंजो सिग्नल
कंटिन्यूअस टाइम यानी कुल औकाती नज़र अचे। यादि रखो त डिजिटल कंप्यूटर यानी अददी गणप्यूकर में कुल औकाती सिग्नल जोड़े नथो सघिजे। पाण कंहिं बि वेकर जो धड़को जोड़े सघूं था। मिसाल तौरु आउं इन धड़के जी वेकर हिकु एको रखंदुसि। इन जो रेडियस यानी नीम कतुर इन जी वेकर जो अधु थींदो। पाण औकाती महवर यानी टाइम एक्सिस जोड़ींदासीं। तव्हां केतिरो बि वॾो महवर जोड़े सघो था। हिन मिसाल में पाण काटू 1 सेकंड खां वाधू 1 सेकंड ताईं वेंदासीं, जॾहिं त जुज़ाकारीअ जी साही TS यानी ॿुड़ी रहंदी। हाणे पाण धड़के सिग्नल जी रियाज़ियाती नुमाइंदगीअ जो मैटलैब इज़हार यानी मैटलैब एक्सप्रेशन लिखंदासीं। पंहिंजे सिग्नल लाइ पाण x जो वेरिएबल यानी फिरणो इस्तेमालु कंदासीं। SQRT ॿिए मूल खे ज़ाहिर करे थो। हीअ टोपीअ वारी निशानी पावर यानी सघ खे ज़ाहिर करे थी। जीअं त T हिकिड़ो वेक्टर आहे ऐं पाण खे T जे हर हिकु अंसर जो अलॻि चौरस लहिणो आहे, तंहिं करे पाण हिते टुॿको यानी डॉट लॻाईंदासीं। इन सॼे खे पाण ज़र्ब कंदासीं हिन मंतकी फ़ुक़रे सां जेको चवे थो त इहो सभु तॾहिं लागू थिए थो जॾहिं वक़्त जो मिक़दार R जे अंदरि आहे। हाणे पाण प्लॉट कंदासीं T महवर ते पंहिंजे सिग्नल X खे। ग्राफ खे थोरो थुल्हो करण लाइ पाण लाइन विड्थ 2 रखंदासीं। प्लॉट लाइ मैटलैब रवाजी तौरु नीरो रंग इस्तेमालु कंदी आहे। मूंखे ॻाढ़े रंग में प्लॉट घुर्जे। आउं चाहियां थो त सिग्नल मथां ग्राफ वारी ग्रिड बि हुजे। प्लॉट खे ख़ूबसूरत बनाइण लाइ आउं एक्सिस यानी महवर जा क़दुर पंहिंजी मर्ज़ीअ जा रखंदुसि। आउं चाहियां थो त प्लॉट ग्राफ खां थोरो हेठां शुरू थिए ऐं थोरो मथां ख़तमु थिए। X महवर खे T जो नालो ॾींदुसि। इन जे अखरनि खे थोरो वॾो करण लाइ फॉन्ट साइज़ 16 रखंदुसि। Y महवर खे O ऑफ T जो नालो ॾींदुसि। फॉन्ट साइज़ 16 रखंदुसि। इन प्लॉट खे टाइटल यानी उनवान ॾींदुसि सर्कुलर पल्स जो ऐं फॉन्ट वॾो रखंदुसि, मिसाल तौरु 18। पंहिंजो गोल धड़को मैटलैब में प्लॉट थी चुको आहे। इन सां ई हीअ वीडियो पुॼाणीअ ते पहुती। असांजो फेसबुक सुफ़ो लाइक कंदा ऐं कमेंट्स में पंहिंजी क़ीमती राय जो इज़हार ज़रूरु कंदा।